कंटेंट मोनेटाइजेशन में $10 रहे, आज देखो 0-0 हो गेले। मोर डॉलर टा कहाँ चले गेले बोल के तुहनी सोचा था कि तुहनी को होयल नहीं एरकम। तुहनी के डॉलर बनावल थाकेल, तुहनी के दिन पीछे देखा है 0-0 हो जाए, तुहनी को होयल नहीं। तो तुम इतना भय खाए दरकार ना, मैं तुहनी के अच्छा से बुझाई देबो। तो जोनटा नहीं हमनी के डॉलर थाकेल, ओटा हमनी के 1 तारीख हुआ लगे लगे हमनी के डॉलर टा यहाँ से कटाए के हमनी के पे आउट में जाके ऐड हो जाए। हमनी सबसे पहले तो हमनी जोनटा महीना एखन महीना लगे जून महीना, तो जून महीना जितना हमनी के डॉलर बनाल जून महीना के पीछे जुलाई में हमनी के डॉलर 1 तारीख में आरो 0 देखे पाबे। हमनी जोनटा हियां देखे पाती डॉलर, ओटा 0 देखे पाबे। और में हमनी के हर महीना के डॉलर जितना बना है, उटा महीना में कटाई के 0 हो गया। जोनटा कटा है, उटा हमनी के पे आउट में जाए के थाकेल। तो तुहनियो भई खाई থাকা নাকি? तो भई खाए दरकार নাই, এটা हमनी के पैसा ही लागे, हमनी के डॉलर ही लागे, काहू নাই गेल। जखन कि हमनी पे आउट बनाही, पे आउट अकाउंट बनाही, साहा हमनी के जाए के ऐड होल। जखन हमनी के $25 নাই हुई ऐड जाए जाए के हुआ थाकी, $25 हुआ लगे लगे हमनी के बैंक में ट्रांसफर कर दी फेसबुक। आरो যদি তুমি $25 में काई रहा हले से $25 में पाबा, आरो $100 में का रहा हले $100 में पाबा पैसाटा। तो যদি তুমি बैंक सेटअप करे নাই जाना हले, मोके कांटेक्ट करे पाबा, मैं अच्छा से बैंक सेटअप कर देबो। যেখন तक मैं बैंक सेटअप कर ली, केहू बार कंप्लेन নাই हले আজি तकले। तो बुझा पाला के निश्चय बातटा। और कमेंट करके बताबा के भई खात रहा और के माने डॉलरटा गेलेक तो गेलेक, कहाँ गेलेक बोल के। तो एरकम इनफॉरमेशन वीडियो गेला पाई खातिर मोर चैनलटाके फॉलो कर लेबा। और যদি मोर संगे अच्छा से बातचीत करे और फेसबुक के बारे में से बेसी जाने खोले से मोर पेजटाके सब्सक्राइब करबा। सब्सक्राइब करे पैसा लागेल। सब्सक्राइब करला बाद तुहनी संग तुहनी मोके कांटेक्ट करे पारबा। मोर पर्सनल नंबरटा मैं तुहनी के दे देबो। तुहनी जी कोनो एवरीथिंग वस्तु पूछे पारबा, फेसबुक के बारे से किरकम काम करे किरकम काम करके आगे बढ़े के लगी, एगुला सब मोके पूछे पारबा। खाली मोर पेजटाके सब्सक्राइब करके खाली मोके बोलले होले, मैं तुहनी के अच्छा से नंबर दे देबो और बात करे पारबा तुहनी मोके।